नाजरीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खैबर में खबर ॾींदा हलूं त खैबर बस स्टॉप ते कोरोना जे बचाव जी वैक्सीन सेंटर जी कैंप लगाई हुई। हिते मौजूद एसी मटियारी अब्दुल ज़हरानी, MS अब्दुलहकीम अंसारी, तपेदार गुलाम नबी खासकेली ऐं खैबर अस्पताल जो अमलो मौजूद हो, जिन चयो है त DC जे हुक्म ते असां कैंप लगाई है, जंहिंमां खैबर ऐं उन जे आस पास जे आम मुसाफ़िर भी कोरोना वैक्सीन लॻाराए सघनि था। वैक्सीन लॻाराइण जो अमल शुरू कयो वियो आहे त आम माण्हू वैक्सीन लॻाराइण लाइ पहुची विया आहिनि, जंहिंखे वैक्सीन लॻाराईंदा रहिया आहियूं। हिन DC ऐं खैबर अस्पताल जे अहिड़े अमल खे साराहियो आहे। एसी मटियारी खैबर शहर जे दुकानदारनि, होटल मालिकान खे पिणु हुकूमत तरफ़ां मिलियल हिदायत मुताबिक़ चयो त दुकानदार ऐं होटल मालिक पाण बि वैक्सीन लॻाए ऐं अवाम खे बि इहो पैगाम ॾिए त कोरोना जे बचाव लाइ वैक्सीन सेंटरनि ते वञी वैक्सीन कराइण। एसी मटियारी सख़्ती सां हिननि सभिनी दुकानदारनि खे पिणु इहा हिदायत कई त जेको दुकानदार वैक्सीन न कराईंदो, इन जो दुकान सील कयो वेंदो। हर शख्स खे हुकूमत तरफां लाजमी कोरोना वैक्सीन लगानी है। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।